बर रहि जाहूं जिनगी। मोर सपना के रानी कहाँ तैं। का तैं मतौना। सोशल मीडिया में जब भी कोई चीज वायरल होथे तो चर्चा के विषय बन जाथे, चाहे वो गाना हो या फिर मूवी हो या फिर कोई न्यूज हो। अइसने एक गाना वायरल हो रहिस हे सोशल मीडिया में, जब वो यूट्यूब में डले रहिस तो उतना ज्यादा वायरल नहीं हो रहिस हे, लेकिन जब वो इंस्टाग्राम में डलिस तो पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो। इंस्टाग्राम में हर कोई वो गाना में रील बना रहिन हे। छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा वर्ल्ड वाइड में भी वो गाना वायरल हो रहिस हे। हिंदी लेवल के आर्टिस्ट मन भी ए गाना म रील बनाए रहिन हे। बड़े बड़े आर्टिस्ट मन ए गाना म रील बनाए रहिन हे। इवन विदेश के लोगन मन भी ए गाना म रील बनाए रहिन। बहुत ज्यादा वायरल होइस हे। मया होगे मोला मया, आपो मन हो सकत हे रील बनाए रहे हो ह। शायद 2 मिलियन से भी ज्यादा इंस्टाग्राम म ए गाना के रील बने रहिस हे। जब ये गाना वायरल होइस तब जाके पता चलिस कि ये हर तो एल्बम के गाना नो हे, मूवी के गाना हरे अइसे कहिके। जी संगवारी, कुछ ऐसी ही करण खान के एक मूवी आने वाला है प्रेम के बंधन करके, जो 20 नवंबर के आप मन के नजदीकी सिनेमा घर में लग जाही। ये पिक्चर के गाना है तोरे संग मैं करहां बिहाव, जेला कंचन जोशी और विवेक शर्मा गाए हे। तोर बर रहि जाहूं जिनगी। अब जाके ये वायरल होवत हे कि ये गाना ह एल्बम के नो हे, मूवी के हरे ऐसे करके। प्रेम के बंधन मूवी के एक गाना हरे ऐसे के वायरल होवत हे। और करण खान के फेसबुक और इंस्टा प्रोफाइल में भी ये पिक्चर के पोस्टर ला हम देखत हन। जब भी सोशल मीडिया में कुछ चीज वायरल होथे, चर्चा के विषय बन जाथे। करण खान के वैसे तो बहुत सारा एल्बम और बहुत सारा मूवी के गाना बहुत ज्यादा सुपर डुपर हिट रहिथे, आप मन देखे भी हो। लेकिन इन दिनों चर्चा के विषय बन चुके हे करण खान के ये गाना और ये पिक्चर ह। करण खान अभी से प्रचार प्रसार में ये पिक्चर के लग गए हे। ऐसे लगत कि ये साल के सबसे बड़े हिट पिक्चर होने वाला है। अब 20 नवंबर के पिक्चर रिलीज होने वाला है। अभी लगभग 3 महीना है, फिर भी ये पिक्चर के आर्टिस्ट मन जीतोड़ ये पिक्चर के प्रचार प्रसारण करत हे। अलग अलग Insta profile, Facebook profile, YouTube में बहुत ही ज्यादा ये पिक्चर के गाना वायरल होवत हे, पोस्ट वायरल होवत हे। होना चाहिए, जब भी कोई पिक्चर आथे त अपन पिक्चर ला आगे बढ़ाए के लिए हर कोई मेहनत करथे, लेकिन ये पिक्चर के आर्टिस्ट मन जीतोड़ मेहनत करत हे। 20-22 मिलियन के गाना तो हिट हो गए। जैसे पिक्चर के गाना सुपर हिट होए हे, वैसे ये पिक्चर भी सुपर डुपर हिट होही का, ये तो 20 नवंबर के बाद पता चल जाए, जब ये पिक्चर रिलीज हो जाए त। खैर, आप मन कमेंट करके बतावा, ये पिक्चर के गाना रहिस हे या फिर एल्बम के गाना रहिस हे, ये आप मन ला पता रहिस हे कि नहीं रहिस हे? जब वो गाना ला हम देखथन त ओमा तो लिखा है प्रेम के मंथन सीजी मूवी ऐसे करके। लोगन मन उतना ज्यादा ओला देखे भी नहीं रहिन होय, लेकिन आज पता चल गई कि अब वो मूवी के गाना है जो 20 नवंबर के आने वाला है आप मन के नजदीकी सिनेमा घर में।